मया के संदेशा भेजे बर सुआ पड़की ला बलाथन। देवारी तिहार मा मान मनौवल मनाथन। इही तो आय हमर सभ्यता संस्कृति के चिन्हारी। मया माटी के में आज एकरे गोठ बात करबो संगवारी। राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं हौं पूजा बंछोर। पाछू बछर मा, पाछू बखत मा संदेशा भेजे बर हमन सुआ पड़की ला गोहरात रहेन। फेर आज हमर छत्तीसगढ़ में संस्कृति अउ परंपरा के सरलग चलत हे सुआ गीत हा, अउ सुआ गीत हा पूरा अंतस ला सराबोर कर देथे। अइसने एक झन सुआ गीत गवैया हमर छोटे बहिनी हे भूमिका नायक, जेन हा शेरगांव म रथे। त आज मया माटी के में हमन मिलबो भूमिका नायक से। त चलो संगवारी हो, मिलथन ओखर से। राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के भाखा बोली अउ एखर मिठास हा बड़ गुरतुर हाबे। फेर संगे संग इहाँ के तीजा तिहार परब मन हा घलो बड़ सुग्घर हाबे। आज हमन आए हाबन छत्तीसगढ़ के इही माटी, इही कला अउ इही संस्कृति के नवा रंग देखे बर, जेमा हमन आज आए हन गांव जेखर नाम हे शेर, जेन ह महासमुंद जिला में हावय। अउ इहाँ हमन मिले हन अइसन सुग्घर सुआ गीत गायिका एक बालिका से, एक झन लइका से, जेखर बात, जेखर बोली हा आप मन के अंतस ला घलो छू जी। त आवा मिलथन हमन वो बालिका से। राम राम। राम। त आप मन मोला ये बताओ कि आप मन के नाम का हवे? मोर नाम भूमिका नायक। हाँ, अउ जेन ए सुआ गीत में, सुआ गीत आप मन गाथव, सुआ गीत के वजह से आप मन के नाम अतका प्रचलित हे, अतना जाने जाथव आप मन, एखर शुरुआत कइसे होइस, एखर बारे में कुछ बताओ हमन ला। शुरुआत, हाँ। मैं जब तीसरी पढ़त रहेंव, तब मोर बुआ मन जात रहिसे। हाँ। बुआ मन जात रहिसे, अउ पापा मन सब, अउ दादा मन। हाँ। त मैं भी जात रहेंव, मैं ओ दारी कोरस करत रहेंव। त ओ दारी मैं गेंव, तब सीखेंव गाए बर। पापा मन सिखोइसे, अउ दीदी मन सब, सबसे होथे। मतलब बचपना से शुरुआत, हाँ, हो गे आप मन के गायकी के। अउ एमा आप मन के, मतलब कइसे इंटरेस्ट जागिस हे, कइसे आप मन के एला अपन आगे बढ़ाए के प्रयास करत रहे हो, तो मतलब कइसे इंटरेस्ट जागिस हे, जात जात आगिस हे कि मन लगिस कि महूँ करौं, ऐसे टाइप के कुछ? जब मैं जात रहिसे त मोला लगे कि मैं गाना गाऊँ कि। हाँ। तब पापा गाथे, हाँ। त ओकर संग में मतलब रिहर्सल भी करे, तब मैं भी गात रहेंव। अच्छा। अउ जब अब आप मन खुद अकेला भी परफॉर्मेंस देथव, है नहीं? मतलब खुद गाथव भी, है ना? त ओ उहाँ से शुरू होके इहाँ तक के सफर म काय काय कठिनाइयाँ आइस हे, का का परेशानी होइस हे, कइसे कइसे चीज मन के आप मन ला सामना करे ल पड़िस हे? जब सुआ म जान त जैसे प्रतियोगिता म भी जात हन, हाँ। तब आत हन, सुबह भी हो जाथे, हाँ। त स्कूल में भी जाए लागथे। हाँ। ओकर वजह से देसी भी दर्द करथे, तभी स्कूल भी जात रहेन। मतलब स्कूल अउ, हाँ, पढ़ाई के संगे संग ये काम ला करे में, हाँ, थोड़ा सा कठिनाई आ जाथे बीच बीच में। हाँ। अउ पूरा कार्यक्रम मन ह दिन रात चलथे, रात के भी कार्यक्रम रथे, दिन के भी कार्यक्रम रथे, ओकर वजह से भी थोड़ा सा सिर विर दर्द या, हाँ, थोड़ा परेशानी आ जाथे आप मन ला। अउ आप मन ए बालिका से कइसे मिले हव अउ कइसे एखर संग आप मन के सफर ह चालू होइस हे, आप हमन ला बताहू। ये हा मोर भतीजिन हरय। अच्छा। हाँ। अब हमर मन के चाचा जी हे, बड़े भैया हे, ये मन ह शुरू से रामायण, नाचा अउ ये सुआ नृत्य ला बहुत, मतलब 30-35 वर्ष से, हाँ, ये मन पीढ़ी दर पीढ़ी चलावत हवय। अच्छा। अउ जेकर वजह से महूँ हा पढ़ाई करत करत इकर संग में, तो मोरो मन लगे कि इकर संग में जावंव अइसे कहिके। हाँ, हाँ। त इकर संग में जुड़ेन। बड़े मन के संग में ओकर आशीर्वाद से, हाँ। अउ जहाँ भी हमन जाथन, हाँ। वहाँ के जम्मो गाँव वाला मन के, शहर वाला मन के, सबके आशीर्वाद हमन ला मिलथे। हाँ। अउ संगे संग कठिनाई तो बहुत आथे हमन ला। काबर जतका लइका मन हे, सब अलग-अलग जगह ले आथे, कलाकार मन अलग-अलग जगह ले आथे, सब अलग-अलग गाँव ले आथे। तो सब झन के रोजी रोटी, अब, हाँ। हमन ह कलाकार हन, तो हमर मन के इही रोजी रोटी हे। बिल्कुल। तो बहुत कठिनाई आथे। काबर कोनो गाड़ी वाला ल बलाबो, तब वो गाड़ी वाला हा भाड़ा लिही अपन, ओला जरूरी हे। लेकिन हमन हा कहीं भी जाबो, तो कोनो जगह कम हो जथे, तो बहुत ही ज्यादा हमन ला परिश्रम करे ल पड़थे, अउ अभी तक करत हवन। अउ आगे भी हमन सहयोग मांगथन, जो हमर क्षेत्र के नेता मन हे, ओकर मन से सहयोग मांगे के प्रयास करथन, लेकिन विफल रथन। अउ अभी भी कोरोना काल से तो जूझे हन, ले दे करके 2 साल में अभी कार्यक्रम हमर मन के ह संचालित होवत हे। त कला के साथ साथ परिश्रम अउ मेहनत अउ संघर्ष, ये ह शब्द ओखर जुड़े रथे ओखर संगे संग। हाँ, बिल्कुल। त ये नोनी जेन जब ले गाए बर चालू करिस हे, त अइसे का दिखिस हे नोनी में आप मन ला कि आप मन एला सरलग आगे लेगे के प्रयास अभी भी करतेच हव? एकर में एक ठन गुण हे, जइसे आप मन से जो बात करत हे, एकर आवाज ह एकदम धीमी लगथे। हाँ। जब ये गायन करथे ना, हाँ, तो एकर आवाज बहुत ही सुंदर लगथे। अच्छा। हाँ। अउ एक ठन कि ये एक बार जो गाना ला गा डरथे ना, हाँ। वो गाना ला पूरा वो है ना, मतलब एके झन अकेला पूरा 3 घंटा कार्यक्रम ला एके झन संचालित करथे। अरे वाह। हाँ। मतलब कंटिन्यू। मतलब काबर सुआ कार्यक्रम ऐसे होथे, हाँ, कि कंटिन्यू वाला होथे। अच्छा। हाँ। हाँ। मतलब अकेला एक कार्यक्रम ला पूरा संभाल लेथे। एके झन संचालित करथे। अच्छा। त आप मन बताए हो जैसे कि आप मन के ये मंडली आप मन चलात हो, आप मन ये सांस्कृतिक कार्यक्रम करत हो, सांस्कृतिक कार्यक्रम के आप मन के पूरा एक टीम हवे। त ए टीम हा, ए मंडली हा कब से संचालित करत हो आप मन हा, अउ संचालन करे के साथ साथ एमा शुरू से लेके अभी तक के काय काय परिवर्तन आइस, काय काय बदलाव आइस, एला बतावव विस्तार में। अब ये हा हमर मंडली जोन हे, जेकर नाम धरती के सिंगार सुआ नृत्य पार्टी ग्राम सेर, जिला महासमुंद के प्रस्तुति जम्मो झन जानत हे। एकर संचालित हा लगभग 1980 के पहिली के, जेला हमर चाचा जेन भरत लाल नायक जी, ओकर बाद बुधराम साहू जी, ओकर बाद अभी चलावत हवे भूखन लाल नायक जी। अच्छा। वो मोर बड़े भैया हे, ओकर संग में मैं कृष्ण कुमार नायक। ओकर संग में अभी तक निरंतर हमन लगे हवन अउ अभी तक हमर सहयोग देवत हवे। इकर आशीर्वाद से चलत हवे। अउ समस्या तो शुरू में, पहली चले वो समय में 1980 वो दशक में रामलीला चले गांव मन में। तो रामलीला मन में बाजा पेटी पूरा गांव के समिति से बने। हाँ। बाजा पेटी रहे उकर मन तीर, हमर मन तीर तो कहींच नहीं रहिस। तब वो बाजा पेटी ला बाल समाज से हमन हा सब जुड़े हमन ननपन ले। हाँ, हाँ। ते इकर मन के से हमन मंगन कि हमन हा लइका मन हा सुआ नाचे ल जाबो कथे का, त हमन गांव-गांव जावन। एकर के आसपास के जम्मो गांव जावन, हर तिहार में कोई भी पावन पर्व में बुलाए ते जावन, अउ जोन भी हमन ला दू चार पैसा दे दे सहयोग, ओकर से आज परिश्रम करत करत अभी ये पोशाक पहिने हे, ये पोशाक ला अइसनेच हमन हा परिश्रम कर करके धीरे धीरे, मतलब सजोए के प्रयास में हवन अभी। अच्छा। भूमिका, मोला आप मन ए बतावा कि पढ़ाई लिखाई तो चलते हे, है ना? पढ़ाई लिखाई अउ अपन एक कला संस्कृति, दुनों ला कइसे सामंजस्य बिठाथव, कइसे एला एक साथ लेगे के प्रयास करथव, कइसे बैलेंस बैठाथव दुनों चीज में एक संग? मैं स्कूल जाथों, स्कूल के पढ़ाई भी करथों, और दे रात के सुआ में भी जाथन। हाँ, हाँ। और दे सुआ लाथन, तो सुबह का स्कूल जाना रथे, तो स्कूल भी चल देथन और सुआ भी चल देथन। मतलब दुनों सरलग चलते हे, आपस में बैलेंस करके। हाँ। अउ अभी कौन से कक्षा में हवा भूमिका? 11वीं। 11वीं में कौन से विषय ले हवा? बायो। बायो ले हवा। अच्छा, अउ ये बताओ मोला कि अभी जेन बचपना से लेके अभी तक जेन कला संस्कृति से जुड़े हवो, सुआ गीत के माध्यम ले या अपन बुआ, आप मन बताओ कि आप मन के बुआ मन गात रहिन हे, जात रहिन हे, करत रहिन हे सब कार्यक्रम, अउ आप मन के पूरा परिवार सहयोग देत रहिस हे। त छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति ला आगे अउ बढ़ाना हे, आगे ओला अउ विकसित करना हे, ओला लोगन तक पहुँचाना हे, एखर विषय में आप मन का प्रयास करहू? अपन जब अभी तो आप पढ़त हव, संगे संग आप आगे चल के कार्यक्रम दुहू अउ बड़े-बड़े मंच आप मन ला मिलही, त आप मन का सोचथव कि कइसे बढ़ाना हे कला अउ संस्कृति ला? मैं जब सुआ म जाथों कि मैं सोचथों कि सब ला अच्छा लागे मोर आवाज़ हा। अउ सब दे धुरिया धुरिया म बताए कि गाना गाथे शेरगांव के, अउ आवाज़ अच्छा हे, ऐसे। अच्छा, मतलब ए गीत ला अपन आगे लेके जाहू। हाँ। अउ बिल्कुल पूरा चारों कोती बगराहू। अच्छा, अउ मोला ये बताओ आप मन कि आप मन काला अपन गुरु मानथव? ये कार्यक्रम ला जब ले शुरू करे हो, सीखना चालू करे हो, त गुरु काला मानथव? काखर से सीखथव? काखर से, मतलब, आप मन सीखे के पूरा प्रयास करत हो, अभी भी शायद सीखत हो, त गुरु काला मानथव आप मन? गुरु में सब एदे पापा, दादा, बुआ, चाचा, ये सब। अच्छा, मतलब पूरा परिवार ही गुरु हरे आप मन के। बड़ा सुघर परिवार हे। मोनिका, जैसे अभी विद्यार्थी हवव, विद्या अर्जन करत हव, लगे हवव पढ़ाई लिखाई म, अउ बताए भी हव कि बायो सब्जेक्ट ले हव, त बायो सब्जेक्ट ले के पीछे उद्देश्य काय रहिस हे, अउ का कुछु ये सब्जेक्ट ल लेके आप मन आगे बढ़ के पढ़ना चाहत हव, का बनना चाहत हव, एला बताओ। मैं बायो मोला, मतलब, शुरू से अच्छा लागे। मैं पहली भी सोचत रहे हूँ कि मैं बायो लेके पढ़ूँ कहिके। हाँ। अउ पेंटिंग वेंटिंग भी अच्छा लगथे। हाँ। अउ दे सब, मतलब, हमर घर के मन बायो लेके पढ़े, हाँ, हाँ। तो मन बताए कि बायो अच्छा लगथे, पढ़ लेबे तहूँ हा कहिके। हाँ। तब मैं शुरू से सोचे रहे हूँ कि बायो लेहूँ कहिके। हाँ, हाँ। तो ओकरे वजह से बायो ले हूँ। पेंटिंग वेंटिंग भी अच्छा लगथे मोला। हाँ। त एमा भविष्य सोचे हव, ए सब्जेक्ट ल ले हव, ए विषय ल ले हव, त का कुछु करना हे एमा आगे बढ़ के, आगे का पढ़ना हे, कुछु सोचे हव? अभी आप 11वीं म हव, तहन 12वीं, ओखर बाद कॉलेज वाले चालू हो जाही, त काय बने के आप मन के इच्छा हवे? पढ़ाई के साथ साथ, मतलब, गाना भी गात हूँ। हाँ, हाँ। तब जैसे कि गरिमा दिवाकर अउ अलका चंद्राकर मन सब गाथे, हाँ, हाँ। त मोला उसने बने बर अच्छा लगथे, मतलब। अच्छा। हाँ। मतलब, ये जे कला संस्कृति हे, ओला अपन प्रोफेशन के रूप में भी इही ला चुनना चाहत हव। अउ जेन विद्या अर्जन के काम हे, वो निरंतर चलत रही। हाँ। संगे संग। बढ़िया हे। अउ ये बताओ कि जे सुआ गीत हे, सुआ के जेन कार्य, सुआ, एक मिनट, जेन सुआ गीत हे, है ना, आप मन के गांव में घलो आप मन गावत हो, बाहिर में तो गात हो, कार्यक्रम देत हो, त इहाँ जैसे सुआ ला रख के चारों कोती दीदी बहिनी मन घूम के बढ़िया नाचथे अउ गाथे, ओसने आप मन के गांव में घलो आप मन करथव का? आप मन के हाँ, जाथन एदे। अबे दे दिवाली आगे, तब जाथन गांव गांव में, हमर गांव में सुआ लेगथन, सुआ में धान उई रखथन, हाँ। अउ ऐसे गोल नाचथन। त सुआ गीत जेन आप मन गाथव, ओमा अक्सर काय काय चीज के बखान रथे? सुआ गीत हे, ओमा का का चीज के बखान रथे जेन आप मन गाथव, बताहू कुछु? सुआ गीत में मतलब दिवाली तिहार में सब दीदी बहिनी सब झन जाथे। हाँ। सुआ गीत में जाथे, गाना भी गाथे, अउ सब भैया मन राउत नाचथे। राउत नाचथे, दोहा पाड़थे, सुआ गीत चलथे। ये दिवाली तिहार में ना ये सब मतलब त्योहार ए गाना के, सुआ के। अभी दे आगे भी दिवाली भी आथे। हाँ। सब अब जाए के चालू करही। हाँ। हमू मन सब झन जाबो। बढ़िया। भूमिका, अतका तो सुने हन, आप मन के नाम ला जाने हन, अउ नाम आप मन के पता चलिस कि आप मन अतना सुंदर सुआ गीत गाथव, ओला सुन के हमन आप मन से मिले बर आए हन। त काबर कि दिवाली परब घलो आगे हे, सुआ गीत के मौसम घलो आगे हे, त कइसे शुरुआत करथव सुआ गीत गाए के, कइसे चालू होथे, त कुछ दू चार लाइन गा के हमन ला बताहू। हमन सुआ नाचे बर जाथन, त लाली गुलाली से चालू करथन। लाली गुलाली छींचत आएन गा तुँहर गाँवे गली ला, पूछत आएन गा तुँहर गाँवे गली ला। धाने ला लुवे गिरे ला कलसी गा भगवन के मंदिर मा, बाजे ला बंसी गा, जय हो, जय होवय तोर। लाली गुलाली छींचत आएन गा तुँहर गाँवे गली ला, पूछत आएन गा तुँहर गाँवे गली ला। बाजा रे बाजे डमरू नइये गा तुँहर गाँवे गली मा, समहू नइये गा तुँहर गाँवे गली मा। लाली गुलाल छिंचत आएन गा, तुंहर गाँवे गली ला पूछत आएन गा, तुंहर गाँवे गली ला। बड़ सुग्घर तोर बोली, बड़ सुग्घर तोर भाखा। तेहा सुआ गीत सुनाएस, त निखर गे मन के आखा। कृष्ण कुमार जी, ए जे धरती के श्रृंगार आप मन के जे समिति हावय, आप मन के जेन ये कलाकारी अउ कला संस्कृति के जेन आगे सरलग बढ़ाए के आप मन के प्रयास हवय, एमा आप मन कब से जुड़े हव अउ जब से जुड़े हव तब से लेकर के अभी तक आप मन का कुछ बदलाव देखत हव, का कुछ नया करे के एमा प्रयास करत हव? बहुत बढ़िया प्रश्न पूछे हो आप मन हा कि आगे हमन ला तो बढ़ाना हवय, अउ ये सुआ नृत्य पार्टी में तो बचपन से मैं हा जुड़े हवं, अउ बचपन से जुड़े के बाद में जब मैं हा जाए के इच्छा होइस हे, विगत मोर उम्र लगभग 15 साल रहिस होही वो समय, तब से मैं हा मतलब तीन पीढ़ी ल तो मैं ही हा अभी संचालित कर डरे, मोर बड़े भैया भूखन के संग में, काबर वो मोर सगे बड़े भैया हे, मैं ओकर ले छोटे हाँ। तो 15 वर्ष तो मैं ही अभी भैया के साथ में संचालित कर, बाकी तो मनो वही आप मन ल बता हूँ, 1980 के पहले से ओमन हा संचालित करत हावे। कृष्ण कुमार जी, आप मन बताए हवव कि आप मन बचपन से ए कला संस्कृति से जुड़े हवव, ए मंच से जुड़े हवव, ए संस्कृति ला कोना कोना में छत्तीसगढ़ के बाहिर अउ छत्तीसगढ़ में पूरा बगरात हवव। त आप मन से हमन छत्तीसगढ़ी गीत अउ कला अउ संस्कृति से तो रूबरू होएच हन, लेकिन आप मन से एक गीत घलो सुनना चाहतन छत्तीसगढ़ी में, जेन आप मन गाथव, आप मन के प्रिय गीत कौन सा हवे, जेला आप मन गुनगुना के हमन ला बता सकव? मैं तो इसे मोर टीम में उतना ज़्यादा गायन नहीं करूँ, हल्का फुल्का करता हूँ, लेकिन एक बहुत सुंदर प्यारा सा एक गीत है मोर बड़े भैया के, अभी सुंदर अभी पावन दीपावली आने वाला है, तो मोर बड़े भैया भूखन लाल नायक जी के एक प्यारा से छोटे से गीत हवे, तो आप मन के बीच में सुधार, मतलब प्रयास करूँ कि अच्छा से हो जाए, है ना? तो मोर धरती महतारी हे, मोर धरती महतारी हे, जेमा ऋषि मुनि अउ ज्ञानी हे, ऋषि मुनि अउ ज्ञानी हे। आगे देवारी तिहार गे भैया, सबला बढ़िया मुबारक हे। आगे देवारी तिहार गा भैया, सबला बढ़िया मुबारक हे। कृष्ण कुमार जी, बड़ सुग्घर गीत आप मन हा गुनगुनाए हव। भूमिका हमर चैनल हे बिहान, तेन हा छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति ला संजोए बर, ओला आगे बढ़ाए बर जेन प्रयास करत हे, ओखर बारे में आप मन का कहना चाहत हव? सबसे पहले तो ये चैनल वाला मन ला धन्यवाद कि यहाँ आए, हमन के परिचय पूछे हो हमर बारे में। तब मतलब शुरू बहुत दिन से चलथे सुआ गीत, त अब ना बहुत झन सुआ गीत जैसे पसंद नहीं करे। हाँ। बहुत गाँव करवाए नहीं। तब मैं चाहत हूँ कि सुआ गीत बहुत दिन से चलते रहे, आगे भी चले। और जब मतलब बहुत दिन से चलते रहे, हमन मान लो जाए, मतलब गाना गाए, मान लो जाए बंद हो जाए, हमन छोड़न भी ना, तो जैसे कि दूसरा मन जाथे, सब झन ना गाए वाला। और तो बहुत दिन से चलथे सुआ गीत, तब दे गाँव गाँव होथे और बाहर जगह में तब करवाथे, प्रतियोगिता भी करवाथे, तब बहुत गाँव पसंद नहीं करे सुआ गीत। तब मैं चाहत हूँ कि चैनल से माध्यम से सब गीत में, मतलब गाँव मन में सुआ गीत चले और आगे भी बढ़े। मन मतंग माने नहीं संगी, जब तक लोकगीत नहीं सुने। झुमरे सब संगी जहुरिया, अंतस एखरे गोठ सुमिरे। संगी हो, आज आप मन जाने हो सुआ गीत के बारे में। छत्तीसगढ़ के अइसने अउ संस्कृति ला आप मन के सामने लात रहिबो हर बिरस्पत संझा 6 बजे बिहान के विशेष कार्यक्रम मया माटी के मा, काबर कि माटी के मया हा अंतस ला गमकाथे। जय जोहार संगवारी हो।